खर्चीली शादी ला रोके के उद्देश्य से अउ दहेज के कुप्रथा ला समाप्त करे के उद्देश्य से राजनांदगांव म आज सामुदायिक भवन म 23 जोड़ा मन के सामूहिक विवाह संपन्न कराए गिस। ये आयोजन महिला और बाल विकास विभाग डहार ले करे गे रिहिस हे। ये संबंध में महिला बाल विकास विभाग के जिला अधिकारी गुरप्रीत कौर ह बताइन कि मुख्यमंत्री कन्या विवाह योजना के अंतर्गत पहिली 21,000 रुपए के सहायता दे जात रिहिस हे, जउन ला बढ़ा के अब 50,000 रुपया कर दे गे हे। एमा 25,000 रुपए के गृहस्थी के सामान घलो शामिल हे। महिला बाल विकास विभाग द्वारा आज शहर की और राजनांदगांव ग्रामीण क्षेत्र की कुल 23 जोड़ों का विवाह हो रहा है, जिसमें चार बौद्ध जोड़े भी शामिल हैं। और जैसा आप सबको पता है कि अभी जो मुख्यमंत्री कन्या विवाह योजना की राशि दुगनी कर दी गई है और अब 25,000 के स्थान पर 50,000 की राशि का प्रावधान है, जिसमें 21,000 रुपये उनको चेक के माध्यम से दिया जा रहा है और बाकी जो विवाह आयोजन और इसमें हम उनको 15,000 की जो उनके लिए उपहार सामग्री है और इसके अलावा श्रृंगार सामग्री हम उनको क्रय करके दे रहे हैं। जिला महिला बाल विकास अधिकारी के कहना रिहिस हे कि 23 जोड़ा मन के जउन विवाह कराए गे हे, ओमा 19 जोड़ा मन के विवाह हिंदू पद्धति से कराए गिस, उहें चार जोड़ा मन के विवाह बौद्ध पद्धति से कराए गिस। अइसने आयोजन जिला के अउ दूसर-दूसर गांव अउ तहसील म घलो अवइया दिन म करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।